जय हो भाई हो तो एगो जोड़िए ई जैसन बिया बाके बार बार दांत में खेचियारत ज्योति तारा ले तू बार बार दांत चियार दे तारू हे ठीक नहीं खेला नचनिया के मन हजे है हल्का हल्का फील दे कैसे फील दे हाउ वाला फील रखा ई का बजा देला सा तो फील दो इनका मुंह पर ताकत है हैं देख देख ई माने ना नो हयो तो एगो जोड़ी है तब हई जोड़ी बुझाई कि विराट कोहली के साथे अनुष्का शर्मा खार भी हई जोड़ी हां उ जोड़ी बुझाता कि शिव चर्चा में बैठल वालों हरिंदर भैया नीलम दीदी गलत कहता नहीं जी ना नो ए जे एगो मुर्गी लागी हां मुर्गी मरी सिंपल सुनो मुर्गी कौन मारे का कौन प्लेन गीत संगीत हां देखी कपार में चुरकी के हां जेकरा कपार में बार ना होला बड़ा मन करेला कि हमरो केस रही तो कगही से दिन भर झरत हां जेकरा नो ना रही उ बकुटी कहां से हां तो देखी कपार में चुरकी के पलानी घर में जंगला अथवा भुरकी के आ गीत संगीत में मुर्की के बहुत बड़ा महत्व होला तो चाहब कि तने मुर्की मार के जय हो कैसे कि झड़ जाई अरे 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 मुर्गी मार लो कि फ्री साइड हां मुर्गी मारो ऐसे कि करंट लागल बा तारा देह में कैसे कि झड़ जाई एकरा के मुर्गी कहल जाला अजन तनी मुर्गी जब लाग जाला ना तरह नचनिया के हमारा और कुछ नाच ना तीन गो नाच बड़ा सुंदर लागे कौन इनकर नचनिया मुर्गी के तरह मारती के तरह हे जाले केसवर होले बरो आ जब हे तरह केसव पलटो तारू न आ तब चलो तारू तब बुझाता कि अनहरी गाय चलत इनकर नचनिया जान तनी के तरह मुर्गी मारे के तरह बता दी कि झड़ जाए तीन गो ही नाचे जाने हाँ जी फिर से बता दी बता दी कि झड़ जाए लेकिन हमरा अच्छा लगे कि झड़ जाई अरे पानी रानी ओह दिन चली ना फुटानी फुटानी रे ओह दिन चली ना फुटानी अभियो से वक्त झड़ जाई दहिया के पानी रानी ओह दिन चली ना फुटानी फुटानी हो ओह दिन चली रंजीत यादव जी आज तो हमनी का फर्स्ट मुलाकात है ना अच्छा चली आज परिचय है मित्रता हुई अरे वह कलाकार के मान सम्मान पर होले बने पुरस्कार दे करके पुरस्कृत करके एकरा खातिर दिल से प्रणाम तो रउआ जब हमरा मनोबल के बढ़ावनी तो हमरो कुछ फर्ज बनत न रउआ खातिर भगवान से मांगे के आ कलाकार केहू के पैसा ना दे पैसा तो कलाकार खुद लेवेला हमने के दुआ दे सकेनी आ कलाकार के दुआ बहुत ज्यादा लागेला काहे कि पर डे हमने के गीत संगीत के शुरुआती करतनी गणेश वंदना से सरस्वती वंदना से कलाकार एगो सरस्वती पुत्र ह तो कलाकार एगो सरस्वती पुत्र होखे के नाते हमनी के जीवन कहे नहीं जा अक्सर 80% हो सच हो जाला तब बीडीसी साहब खातिर हम भगवान से प्रार्थना करब कि रउआ में बीडीसी के पद से आगे जाके मुखिया के लेवल लागो ओकरा बाद अच्छा हम तो चाहब कि बीडीसी के तो डायरेक्ट प्रोग्रेस हो जाला ना एक के बार वो प्रमुख बन जाए ओकरा बाद एमएलए बनी विधायक बन जाए
ओकरा बाद सीट ना होला सांसद बन जाई ओकरा बाद अरे ओकरा बाद सीएम बन जाई चीफ मिनिस्टर मुख्यमंत्री के पद पर बैठ जाई ओकरा बाद फंसा देला सब बहुत यार ओकरा बाद पीएम प्राइम मिनिस्टर प्रधानमंत्री के सीट पर बैठ जाई ओकरा बाद राष्ट्रपति बन जाई ओकरा बाद फिर आके बीडीसी में ना अब के वार्ड में नॉमिनेशन करा ए महाराज पंच के सीट खाली रह जाता है अच्छा ओमे तू करा ली हो हद करता है सही कोनो चीज के एगो सीमा न होला लेकिन अब तनी वक्तंत्र के यही जगह है दे तनी लिखतंत्र के तरफ बढ़े के बा कथा प्रसंग इता तना न निमन गौले हम इनकर कथा सुन के हेजा बाथा होता है का कइले रे हमारा तो दिमाग में बाथा हो गेला दिमाग में मैंने तार गीत सुन के नो आ कथा तो जौन गा देता रह जानकार हमरा बुझाता कि तुलसीदास के बाद तोहरे एगो रामायण निकली तुलसीदास वाला रामायणवा के वैल्यू नहीं खे ई जौन लिख दी है नो उ हर माने जानिए कि हर बाथरूम में इनकर रामायण पढ़ै